राम राम बेबे सारी मेरी बाहणां ने और मेरी यूट्यूब फैमिली ने पूरी ने बे। और सारियां ने दिल तै बे बहुत आप मतलब प्यार देओ हो। और बे मेरे भी बे दिल में बहुत भावना है आपके लिए, तो नुए प्यार देंदी रहियो बे थारी बेबे ने, और बे नुए आगे बढ़ते रहेंगे। और बेबे देखो, जो अपने जिसे विचार हैं, अपने विचार रखां हां। हालांकि भई कोई बाहणां साथ में इसा हुआ है, उनके लिए भी मैं आज बताऊंगी। एक बेबे हुए मेरे साथ में बतलाई थी बैठ के। बात तो भाई मेरा बहुत दिन में, मतलब बहुत दिन से है लाले, बातचीत तो हुआ है उसका, हर एक दुख का मन्ने पता है। लेकिन भाई एक दिन फिर बोली वो वीडियो बना दे इस टॉपिक पर भी। देखो समाज की के सोच रहे है, मानना है कि ना मानना है, किसा हुआ है कि ना हुआ है बेटियां गैल, अक मेरे ही गैल यो हो रहा है, किसी और बेटी गैल भी हुआ है। देखो भाई टॉपिक है इसा भाई, कई मानेंगे कई ना मानेंगे, लेकिन हमने कहां हां बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, फिर हम के सोचां हां, चलो भाई बेटी होगी 18 साल की और शादी कर द्यां, ठीक, बेटी कहीं गलत नहीं जावेगी। कोई है मतलब के बेरा भाई किसा फेट जावे। और भाई आजकल बेटियां साथ में हादसे भी हुए हैं, ये मनीषा का भी हुआ था, तुरंत पा देख लो, तो रेप हो के वो मर्डर में उसमें बदल्या गया। लेकिन भाई इसा एक कारण और है, हम कित्ते बच सकां हां। भाई जिस घर में हम शादी हो के जावां हां ससुराल में, उड़ै हमने जो पीछे के जो माँ बाप हैं वो छोड़ां हां, अगले माँ बाप मिले हैं। अगले माँ बाप मिले हैं तो उन माँ बाप की म्हारा फर्ज है सेवा करना। सेवा करना यानी कि जो म्हारे माँ बाप हमने काम की कहवां, हम वो काम करां। एक सुसरा हो है, भाई उसका आगे कायन कायदा रहा रहे, इब अपने बाप का तो स्यामी मुँह खुला रहे, वो एक बाप हो, सुसरा हो, उसका स्यामी भाई समाज ने या बना रखी है। आजकल तो भी बहुत सारी है मुँह गाड़ ले, देखो सबके भी विचार हैं, अच्छे होंगे भाई उनके सुसरे, लेकिन समाज में इसे भी हैं भाई, फिर भी वो ओल्ला पर्दे भीतर रहे है गामां में तो। तो सुसरा तो एक भाई खांसे बिना ऊपर नहीं चढ़्या करदा। चाहे बेशक वो बेटी ओल्ला खुलवा रखा हो, जब भी खांसे बिना सुसरा नहीं आवेगा। तो एक बेबे है भाई, इसकी बहुत बड़ी कहानी है या, कहानी है इस प्रकार तै। भाई नई नई आई थी वा, थोड़े दिन तो रही हालात ठीक उसके, कुछ दिन तो ना बोली, कुछ दिन तो भाई ठीक रही मेरी, फिर ठीक रही तो बेबे फिर थोड़े दिन पाछे, थोड़े दिन पाछे भाई वा सासू भी थी उसकी, सासू गैम चल जांदी, कोई किमे, कोई किमे, भाई एकली थी, घरां बोलण तो लाग गई थी, किमे काम होंदा, यो काम पापा नू, भाई के नू बेरा था, पापा का तो भीतर में काला है, उस बहू ने नहीं बेरा था। तो भाई उसका आदमी है, आदमी नू कहंदा, बाबू नीचे गोबर ठुआ दे। हालांकि जो जिसके खसम हो नहीं है, इन नू देखना चाहिए, थारी बहू ना आप ठुआओ ताम गोबर, कह दे कि बाबू ठुआ देगा नीचे, बाबू रहा। तो भाई वा नू सोचदी ले कोई बात नहीं, नू कहंदी ना तो ठुआ दे, उठ ले चाल बाबू कोनी। तो भाई बेरा नहीं, धीरे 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 वो भी बहू ने मतलब किसी न किसी प्रकार तै बेरा तो उसने जब पेट है बेरा राज खुल्या उसका, तो बहू ने नू सोची कि ये तो भाई नू चाहवे है। भाई वा सासू गैम चल जांदी, नू है किमे न किमे टॉर्चर करे जांदा किमे न किमे। फिर किमे भी बात होंदी, मतलब बेटा आगे, बेटे का गैल भी उकड़ तुकड़, मतलब उसका गैल जूत बजाना, वो बाहर चल जाना, बेटा उसका गैल लड़ाई झगड़ा रखना। वा नू सोचदी भाई किमे बात भी नहीं, जब भी लड़ाई झगड़ा। धीरे धीरे पता चल्या। फिर सुसरा ऐसा ऐसा भाई हरकत लग गया करण, बताई उसने, अगर हरकत करण लग गया बेबे, हरकत करण लग गया तो उसने कह दिया, देख बाबू, मन्ने कोई जरूरत कोनी, मेरे माँ बाप सो तो सेवा करूँगी मैं थारी। उसने कह दिया, हाँ लिया ठीक सै, कोई बात नहीं। तो भाई उसके गैल इसी इसी घटना करी, इसी इसी घटना रची उस सुसरे ने, मतलब इसे अक सब किमे मेरा मुट्ठी में है। उसने बताई, एक सब किमे मेरा मुट्ठी में है, कुछ नहीं कर सकते लोग लुगाई ताम। तो इसका मतलब उसकी लुगाई तो बन जाए तो वो सब किमे दे दे उसने, नहीं देवे कोनी सुसरा। तो मैं उन्हें एक बात पूछना चाहूँ, बेटी कित तक बचेंगी? ससुराल में जाके भी कोनी बच सकदी। नू कह देना, हे बड़े आदमी है, बूढ़े आदमी है, सेवा करया करें सासू ससुरिया की। भाई किस हद तक सेवा उसका है उन ससुरिया की, बता दो आप मने। जो उस बेबे ने मेरे लग विचार बताए, इसे ससुरिया की कित हद तक सेवा उसका है। फिर वो मेरे वाले सेम भाई, मेरे भी ज्यूकर ये मन्नै बताई थी रोटी कोनी खावे, मन्नै के बेरा किस कारण नहीं खांदा। लेकिन उस बेबे नै भी बताई, बेबे रोटी भी खाणा छोड़ दे, रोटी ना खाओ, मैं पो दूँ तो खावे ही कोनी। मन्नै एक बात कही, बेबे, बेशक ना खाण दे, 14 बै ना खाओ, गुलामी करण की कोई जरूरत नहीं। अपणा स्पष्ट एक जवाब है इसे इसे सुसरिया तई। हाँ, घाल के देण का भी, ई बाळक होए पाछै अपणा घाल के फर्ज ले भाई, तेरे दादा दादी नै रोटी दिया, यो फर्ज होया करै बहू का, बहू कोनी ले फिर आगा आगा। नू दिखेगी ना सुसरा सौ का सौ है तो जब बहू दे सकै है। तबे उस बेबे के गेल बहुत घटना, बहुत घटना करी बेबे, उसनै नुए टॉर्चर करदा रह्या, नुए करदा रह्या। आखिरी हद आ ली बे, बूढ़ा हो गया, न्यू बोली मान, वो हट्या नहीं अपणी हरकत बाजा, तो मैं अपणा बे शर्मिंदा हो के समाज के हिसाब तै ये न्यू कहेंगे, इसका सुसरा इसनै न्यू कहवै बे, वा शर्मिंदा होई रही बहू। न्यू बोली बे आज तक वो जुल्म सहंदी रही, फिर मन्नै बे जरूरत कोनी थी इसी बोल्या, ठीक है। आ तो बेबे शर्म आओ, नू लखां देणी भी बाप का सम्मान है। आ तो इन सुसरिया का बेबे के करां, नू बता दे मन्नै, मन्नै इलाज बता, इसे इसे सुसरिया का के करां। इब इनका आगा आगा कोनी फरया जावै बेबे, अर जमा भी जरूरत कोनी बे। अर कोई नू कहवैगा ना समाज में बेबे सेवा कोनी करै सासू सुसरे की, न्यू बोली बेबे मैं तो कोनी करूँ, बीसे की तो सुसरे की तो कतिए नहीं करूँ। अर बे वा सासू है वा मेर लिवै, नू कहेगी और बाबू के तो नू इल्जाम लगांदे होगे तम। न्यू बोली बे पड़दी या भी मेर लिवै, तम तो काढणा चाहती होगी। तो बेबे, उस बेबे नै भी कहूँ मैं, अक कोई बात नहीं बे, टेम बुरा है अर बुरा टेम आ जावे, अपणा टेम काट लिए, सुणदी हो तो। हालांकि मन्नै तेरा नाम लिया नहीं वीडियो में, एक संदेश समाज तक ये पहुँचावां हाँ बेबे, कौन किस किस बाहणा गेल्यां बणै, अर बहुत सारी बाहणा गेल्यां यो हाल हो रहा है बेबे, कित तक बचावांगे बेटियां नै? अपणा आप मजबूत बण जाओ, चाहे सुसरे भी हो अर चाहे सासू हो। और कल कल खा प्रधान है, उस तक या मेरी वीडियो जरूर पहुँचा दियो। अंकल जी, आप एक इसी वीडियो बनाओ, इस टॉपिक पर भी वीडियो बनाओ, ये बेटी कित तक बचेंगी? घर में भी सुसरे भी जल्लाद बने बैठे हैं, मन्नै नू बता दो। तो अंकल जी, आप इस टॉपिक नै सुण के और इस पर वीडियो बनाइयो आप, और बताइयो भाई, मैं सभी तै रिक्वेस्ट करूँ, अंकल तक या वीडियो पहुँचाने की कोशिश करियो बहुत सारी। तो वे कमेंट करियो, लाइक करियो, आपकी जो राय हुआ राय दियो।